अदा जो मुंहिंजो जेको मौक़ु आहे लालन शर ॻाल्हायां पियो जेको हादसो थो आहे पुलिस जो वो मुंहिंजे घर में थो आहे न मां ॾुहारी न को धाड़ियल बया पिकट खां अधु किलोमीटर मां परे वेठो नाए बजे पुलिस अची मां वटि रही आहे साहब सां मां डी एस पी साहिब सां ॻाल्हाईंदो रहियुमि त साईं मां जो वेठो आहियां त कहिड़े असूल में वेठो आहियां मां मिसकिन आहियां हुनजो चवणु त असांखे हुकुम वेठा आख़िर हिकु बजे हिन जी गाॾी ते फायरिंग थी आहे वरी साहब सां मां राब्तो कयो आहे साईं शर निकल थी तुंहिंजी गाॾी ते फायरिंग थी आहे ख़ुदा करण तूं मथां उथी वञु तॾहिं बि साहबु न उथियो बार बार मां हिन खे पर साहबु कंहिं मौक़ु त न आयो हुकुम आहे वेठा आहियूं साईं जो धारेलनि ॾे थिए त धारेलनि वञु आई जी साहब खे मुंहिंजी अपील आहे सिंध आई जी डी आई जी जेको डी आई जी साहिबु चवे थो त धोखो थियो एस पी साहिबु चवे थो ऑपरेशन थियो आहे आपरेशन आहे त आपरेशन थिए मुंहिंजे घर में ऑपरेशन त कोन हो जेको डी आई जी साहिबु चवे थो त धोखो थियो आहे उहो दोखो ॿाहिरि कढनि काई धोखो करायो आहे कीअं थियो आहे उहो दोखे वारो माण्हू पुलिस ऑफिसर आहे या प्रायवेट माण्हू आहे उहो ॿाहिरि कढनि उनजो एफ आई आर में नालो ॾियनि सतरि माण्हू ॿिए जो नालो एफ आई आर में आयो आहे नाजाइज़ हिकिड़ा माण्हू सुबुह खाइनि था शाम जो उहो खाइनि था सुबुह जो कमाइनि था दा। न दादे न इस्तादे न वज न वास्तो असां ते बि भाउनि ते नाहक नादुर केस थी वियो आहे कोई धड़ियल असांजो तालिकु न आहे भली भाउ हुजे त भाउ लोड़े भाटियो आहे त भाटियूं लोड़े पुटु आहे त पुटु लोड़े या हिकिड़ो ग़रीब मिसकिन आहे उहो लोड़े उहो कहिड़ो इहा कोरट आहे त जेको ॿियो ग़रीब लोड़े असांजो हे हे ज़ुल्म तव्हां ॾिसो जेको थियल आहे हिते असांजो बाक़ी असांजी अपील इहा आहे त जंहिं इहो करायो आहे उहो माण्हू ज़ाहिर कयो वञे पुलिस ऑफिसर बि ज़ाहिर थियो वञे जो प्रेवेटा बि ज़ाहिर थियो वञे हिकु बजे जा ॿाहिरों आवामी माण्हू फिरया आहिनि पुलिस जे ॿाहिरों घेरो आहे तॾहिं बि पुलिस वेठी आहे बार बार चवंदी आहे रफ़्ते में आहे त एस पी छो न मोकिलियूं ॿियूं गाॾियूं मोकिले आहे ॿी नफ़री मोकिले आहे का शइ ईंदी पंज माण्हू हिन कमरे में वाड़िजी वेठा आहिनि चाइन बि परे आहे